हेलो फैन हेलो। पंडित जी कहे नी जन्म कुंडली दिखावा। अच्छा ओझा जी कहे नी उझैती करावा। हो हाँ पंडित जी कहे नी जन्म कुंडली दिखावा। ओझा जी कहे नी उझैती करावा। डॉक्टर साहब कहे नी मेनिंजाइटिस धइले बा। ए भौजी एकरा कुछौ नहीं खे भई। लड़ाई काहे बाड़न? भौजी हो काथी कहीं। बोला बोला। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। बाकी डॉक्टर साहब कहे नी मेनिंजाइटिस धइले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। कितनो खियाइले कि ना मोटात बाड़े हो। सेज पतकिया लेके ई लोटात बाड़े हो। कितनो खियाइले ई ना मोटात बाड़े हो। सेज पतकिया लेके ई लोटात बाड़े हो। वैद्य जी कहे नी ले जा घुट्टी पियावा। साधु बाबा कहे नी कि धाम घुमावा। वैद्य जी कहे नी ले जा घुट्टी पियावा। साधु बाबा कहे नी कि धाम घुमावा। गाँव के नवका मुखिया कहेलन। गाँव के नवका मुखिया कहेलन जॉइंटिस धइले बा। ए भौजी अरे एकरा कुछौ नहीं खे भई। बुराई काहे बाड़न? भौजी हो काथी कहीं। बोला बोला। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट से धइले बा। छूट गइल कॉलेज पढ़े ना जात बाड़े हो। गिरई मछरिया ऐसन छटपटात बाड़े हो। छूट गइल कॉलेज पढ़े ना जात बाड़े हो। गिरई मछरिया ऐसन छटपटात बाड़े हो। सासू जी कहेली कि हकीम के बोलावा। ससुर जी कहे नी हॉस्पिटल दिखावा। सासू जी कहेली कि हकीम के बोलावा। ससुर जी कहे नी हॉस्पिटल दिखावा। सैया कहाँ से पूछवा नाही। सैया कहाँ से पूछवा नहीं। अल्बलाइटिस धइले बा। ए भौजी अरे एकरा कुछौ नहीं खे भई। बुआई काहे बाड़न? भौजी हो काथी कहीं। बोला बोला।
भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट सधैले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट सधैले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट सधैले बा। जब से देखले बा हो भौजी तोहरी बहनिया के हाल बिगड़ल बा एकरा जवनिया के। और जब से देखले बा हो भौजी तोहरी बहनिया के हाल बिगड़ल बा एकरा जवनिया के। बतिया हमार मन टाका फसावा अपना बहिनिया से शादी रचावा। बतिया हमार मन टाका फसावा अपना बहिनिया से शादी रचावा। ए भौजी अरे इतना कुछ नहीं के भाई भौजी हो काथी कहीं बोला बोला। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट सधैले बा। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट सधैले बा। पंडित जी कहे निकलम कुंडली दिखावा। अच्छा ओझा जी कहे नी ओझैती करावा। पंडित जी कहे नी जन्म कुंडली दिखावा। ओझा जी कहे नी ओझैती करावा। डॉक्टर साहब कहे नी मेनिंजाइटिस धइले बा। अरे भौजी चिंता को तक कुछ नहीं करती। आखिर भाई का बा भौजी हो काथी कहीं बोला बोला। भौजी हो काथी कहीं एकरा लब लाइट सधैले बा।